कोरिया वनमंडल म ए दिनों पर्यावरण बचाए खातिर एक अभिनव प्रयोग होवत हे। कोरिया जिला म नवपदस्थ डीएफओ मनीष कश्यप के पहल अगर सफल होही, त ये पौधारोपण के लिए मील के पत्थर साबित होही। वन म उगे वाला पेड़ के साथ-साथ पीपल, बरगद अउ अन्य दुर्लभ प्रजाति के पौधा के बीज के एक गेंद तैयार करवाए जात हे। जिहां पेड़ खत्म हो गए हे, उहां ये गेंद ला फेंके जाही। ये स्वयं अंकुरित होके पेड़ बनही। एखर लिए स्थान के चयन कर लिए गए हे। आप मन ला बता देथन कि कोरिया जिला के वन मंडल बैकुंठपुर के अंतर्गत लगभग 40 किलोमीटर के दूरी म स्थित आनंदपुर नर्सरी म सीड बाल्स तैयार करे जाथे, जिहां 25 एकड़ के खूबसूरत नर्सरी ह सबो प्रकार के फलदार पौधा, औषधि पौधा अउ अन्य पौधा ले सुशोभित होवत हे। सीड बाल्स के संबंध म कोरिया वनमंडल के डीएफओ मनीष कश्यप हर बताइस कि ये ह एक प्रयोग मात्र हे। हर नर्सरी म लगभग 15-15 हजार सीड बाल्स तैयार करे जात हे। ये सीड बाल्स द्वारा कम बजट म भी पर्यावरण म एक सकारात्मक बदलाव लाए जा सकत हे। ये टेक्निक जो है कई देशों में सफल रहा है और इंडिया में भी कई जगह अभी एक्सपेरिमेंट किया जा रहा है इसको, और इसलिए हम लोग छत्तीसगढ़ में भी इसको बड़े पैमाने पे कर रहे हैं। अभी एक्सपेरिमेंट है ये। 15 प्लॉट्स हमने चूज़ किए हैं अपने वन मंडल में, जो खराब क्षेत्र हैं, जहाँ पुनरुत्पादन नहीं है, मतलब पेड़ नहीं है वहाँ पर, तो ऐसे क्षेत्र हमने चूज़ किए हैं, जैसे नदी किनारे हो, पहाड़ की ढलान हो, या अत्यधिक भूमि कटाव वाले ऐसे क्षेत्र हैं। उन 1-1 हेक्टेयर के क्षेत्र में हम 5-5 हज़ार सीड बॉल फेंकेंगे, और जिससे कि रीजनरेशन हो सके उससे। तो कई जगह ऐसा सक्सेसफुल हुआ है, इसलिए हम इस टेक्निक को ट्राई कर रहे हैं। सीड बॉल जो है, एक बॉल होता है अपन, जिसको मिट्टी और खाद के मिश्रण से बनाते हैं। 1:3 में, एक पार्ट खाद रहता है, तीन पार्ट मिट्टी रहती है, और इसको जो है गेंद के आकार का, टेनिस बॉल के जो आकार का, उससे मतलब गोल बनाते हैं इसको, और इसमें जो है फिर बीज डालते हैं हम। तो जंगल के जो जानकारी के अनुसार छत्तीसगढ़ राज्य म पहिला प्लास्टिक मुक्त पौधारोपण के तैयारी कोरिया वनमंडल म होवत हे। वनमंडल के सबो नर्सरी म तैयारी जोर शोर ले करे जात हे। काफी संख्या म सीड बाल्स तैयार हो गे हे। एला प्रयोग के तौर म खाली पड़े वन भूमि म पहिले डाले जात हे, जेखर पहिली अउ बाद म फोटोग्राफी अउ वीडियोग्राफी करवाए जात हे। अच्छा परिणाम आए म एला अउ वृहद रूप से करे जाही। सीड बॉल का प्रशिक्षण अधिकारियों के द्वारा दिया गया कि आप जो है विलुप्त प्रजाति के जो पौधा जंगल में पाए जाते थे, वो विलुप्त के कगार पर हैं, उनका बीज संग्रहण कर और सीड बॉल का निर्माण करें और उस सीड बॉल को बरसात के गिरने के पूर्व ऐसे जगहों में फेंकें, जहाँ ज़्यादा आवागमन का साधन ना हो, मवेशी वगैरह ना पहुँच सकें, और उसके आधार पर हम लोगों ने सीड बॉल यहाँ तैयार किया, मिट्टी और कोयला और गोबर खाद का मिश्रण करके सीड बॉल बनाया। और सीड बॉल बनाने के बाद हम लोगों ने उस पर बीज डाला। बीज डालने के बाद सुखा दिया। बताए के अनुसार, ए बीज कोनो भी खाली जमीन या जंगल म फेंक दिया जाथे, अउ एखर लिए जंगल के अंदर जाना भी जरूरी नइ होवय। कुलेल के माध्यम ले भी एला फेंके जा सकत हे। ए सीड बॉल्स के चारकोल म लिपटे होए के वजह ले जानवर एखर ले दूर रहिथे, अउ जइसे ही बारिश के पानी एमा पड़ही, त ये बीज ह अंकुरित होना शुरू हो जाही। धीरे-धीरे बंजर जमीन म भी ऊंचा-ऊंचा पेड़ हरा-भरा हो जाही। खादी। और का मिलाए हस? कोयला। कोयला मिलाए हस। हाँ। का बनाथस एमे? का डालथस? एमे बीज, बरगद, हाँ। पीपल, हाँ। हल्दू, नीलगिरी, नीलगिरी, हाँ। कटगोड़ी लाओ मैं। हाँ। अउ एमे माटी है, अउ खाद है, कोयला है, अउ खाद है। ओमे का का बीज डालत हस अभी? एमे? हाँ। बर, पीपर अउ नीलगिरी अउ का हे? कितना दिन ले बनात हस? कितना दिन ले बनात हस? अउ बनावत रहेन, आज फेर बनावत ही, बीच में बंद कर दे रहेन। अच्छा, कितना मजदूरी मिलथे एमे? कितना, जितना वो मिलथे, वो मजदूरी अपने बोझी के हिसाब से। 174। 174। कोरिया ले डिजिटल रिपोर्टर संजय गुप्ता की रिपोर्ट।